देवाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या बोडव्यान मोरीक बोरीक ओबार हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरवी गर्भे संभवली. नमान मुरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आबले सोम्याची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे म्हजे थंय जाव. नमान मुरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्या मध्ये जियेलो. नमान मुरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भगवंती देवाचे माय आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही फावूज आमचे खातीर प्रार्थुया. ये सोम्या बोडव्यान बरी खबर दिल्ले वरवी तुझ्या पुतान क्रिस्तान मनशापण घेतले आम्ही जाणा जाल्या. ताच्या कष्टा आणि क्रुसावरवी जीवनपणाच्या आनंदाक आम्ही पावशेक तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वोद म्हण आम्ही मागताव. त्याच क्रिस्ता आमच्या सोम्यावरी फात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आली तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आली तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आली तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. देवा गेल्या बोडव्या मुझ्या राखण्या सर्गींच्या दयेन म्हाका दिला. तुझे तबेन मुझी मोत उजवाडाय म्हाका राख सांबाळ आणि सलय आमेन. ससनाचो विषय दी तांकां ये सोम्या आणि निरंतर प्रकाश तांचेर फांकून दी. समाधानान ते विषय घेवन दीत आमेन. सचमंता देवा सर्वपदवेदान बापा सर्ग आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सोम्या तो पवित्र आत्म्यावरवी गर्भे संभवलो. अंकुर मुरयेतांक जल्मलो. पोंच पिलाताका ताणे कष्ट मरण सोंसले. ताका कुसार जडलो. तो मेलो आणि ताका निकेपिलो. तो मेल्ल्या मध्ये देवलो. तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवंत जालो. सर्गार चडलो. सर्वपदवेदार देवा बापाच्या उजव्याक बसला. तेन्तान जिव्या आणि मेल्ल्यांची मुनसुबी करूंक येतलो. सदमंता पवित्र आत्म्याक कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकठाण पातकांचे बक्षणे कुडीचे जिवनपण ससनाचे जिवीत आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं. तुजी कुशी सरकार जाता तशीच संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचे सुकलेल्यांक बक्षितांव. तशी आमची पातकां बगूस आणि आमकां ताळणेंत पडूंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मुरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदिवी फॉल तुझे कुशीची जिजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मुरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदिवी फॉल तुझे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मुरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदिवी फॉल तुझे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आदी तशीच आता आणि सदा सर्वदा आमेन. दुखीचे मिस्तेर. पयलो मिस्तेर सोमी जेजू मळ्यान मागतना रगत गामेता. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं.
तुजे कुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितां. तशें आमची पातकां बगूस, आनी आमकां ताळमेळ पडूंक दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आदी तशीच आता आनी सदां सर्वदा. आमेन. ये म्हज्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, येमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट, अदीक गरज आसलेल्यांक सरकार व्हरून पावय. दुसरो मिस्तेर सोम्या जेजूक खांब्याक बांदून जरबदानी मारतात. आमच्या बापा सर्गींच्या, तुजें नांव पवित्र जावन, तुजें रास आमकां येवन, तुजी कशी सरकार जाता तशीच संवसारांत जावन. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितां. तशें आमची पातकां बगूस, आनी आमकां ताळमेळ पडूंक दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरी कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरी कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता,
स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले सुमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले सुमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले सुमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले सुमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले सुमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आली तशीच आता आनी सदां सर्वदा आमेन. ये म्हज्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी येमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट अदीक गरज आसलेल्यांक सरकार व्हरून पावय. तिसरो मिस्तेर सौम्या जेजूच्या मस्तकार कांट्याचो मुकुट सांचितात. आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजे कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव तशें आमची पातकां बगूस आनी आमकां ताळमेळ पडोवंक दिवं नाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन.
महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आदी तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. ये म्हज्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, यमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट अदीक गरज असलेल्यांक सर्गार व्हरून पावय. चवथो मिस्तेर सोमे जेजू कालवार परवटपर्यान कुरीस वोवन वेता. आमच्या बापा सर्गींच्या, तुजें नांव पवित्र जावन, तुजें रास आमकां येवन, तुजी कशी सरगार जाता तशीच संवसारान जावन. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे सुकलेल्यांक बक्षितांव. तशी आमची पातकां बगूस, आनी आमकां ताळेन पडून दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरी कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरी कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आदी तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. ये म्हज्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, यमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट अदीक गरज असलेल्यांक सर्गार व्हरून पावय. पांचवो मिस्तेर सोमे जेजू कुर्सारून काडून आपले माय मुखार प्राण करता. आमच्या बापा सर्गींच्या, तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कशी सरकार जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे सुकलेल्यांक बक्षितांव. तशी आमची पातकां बगूस, आनी आमकां ताळेन पडून दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरे कृपेन बरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन बरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन बरले, सम तुजे सांगाता,
स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमकां पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमकां पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमकां पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमकां पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमकां पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमकां पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमकां पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमकां पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशीच आता आनी सदां सर्वदा आमेन. ये म्हज्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी येमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट अदीक गरज आसलेल्यांक सरकार व्हरून पावय. नमान रणे काकुळतीचे माये नमान आमच्या जिवा अमृताने बरवशा तुका आमी उलो मारताव. आमी परदेशी येवेची बाळकां या दुखाच्या कोणाक आसता आस्कार रुस्कार सोन आमी तुका रुदान करताव. तर तूं आमचे शेकाये ते तुजे काकुळतीचे दोळे आमचे वयर परती आनी या परदेशा उपरांत तुज्या कुशीचे सदैव फळ जेजूक आमकां दाखय. ये दयाळी ये मोगाळी ये दुलोबी अवकारी मरिये. भगवंती देवाचे माये आम पसोत विनंती कर क्रिस्ताच्या बसवण्याक आमी पावसवचे खातीर. सोम्या काकुळतामची कर सम्या काकुलतामची कर. क्रिस्ता काकुळतामची कर क्रिस्ता काकुलतामची कर. सोम्या काकुळतामची कर सम्या काकुलतामची कर. क्रिस्ता आयक आमकां. क्रिस्ता दयेन आयक आमकां. सर्गींच्या देव बापा काकुलतामची कर. देवता संवसाराच्या तारोका काकुलतामची कर. देवा पवित्र आत्म्या काकुलतामची कर. सातिसिमा त्रिंदादी एकाच देवा काकुलतामची कर. भाग्यवंती मरिये आम पसत विनंती कर. भाग्यवंती देवाचे माये आम पसत विनंती कर. भाग्यवंती आमकारीचे आमकुआरी आम पसत विनंती कर. क्रिस्ताचे माये आम पसत विनंती कर. पवित्र सभेचे माये आम पसत विनंती कर. काकुळतीचे माये आम पसत विनंती कर. देवकृपेचे माये आम पसत विनंती कर. बरवशाचे माये आम पसत विनंती कर. भोव नितळी आमकुआरी आम पसत विनंती कर. भोव निष्कळवंती माये आम पसत विनंती कर. कत नातल्ले माये आम पसत विनंती कर. आपोट माये आम पसत विनंती कर. मग पात्र माये आम पसत विनंती कर. विचित्र माये आम पसत विनंती कर. सुबोधिनी माये आम पसत विनंती कर. रसनाराचे माये आम पसत विनंती कर. चडवंदराचे माये आम पसत विनंती कर. भौशाणी आमकुआरी आम पसत विनंती कर. मनपात्र आमकुआरी आम पसत विनंती कर. परगटूंक फावो जाल्ले आमकुआरी आम पसत विनंती कर.
पदवेदार आमकुआरी आम पासत विनंती कर दयाळी आमकुआरी आम पासत विनंती कर विश्वासी आमकुआरी आम पासत विनंती कर नीतीच्या आरस्या आम पासत विनंती कर जाणव्याच्या सिंहासना आम पासत विनंती कर आमच्या संतोषाच्या कारणा आम पासत विनंती कर आत्मिक फलगणा आम पासत विनंती कर मान पावजल्ल्या फलगणा आम पासत विनंती कर भक्तीच्या परमित फलगणा आम पासत विनंती कर गुप्त गुलोबा आम पासत विनंती कर दाविदाच्या बुर्जा आम पासत विनंती कर दाडियाच्या बुर्जा आम पासत विनंती कर सुवर्णाच्या मंदिरा आम पासत विनंती कर सोल्ल्याच्या आतका आम पासत विनंती कर सर्गींच्या दारवोट्या आम पासत विनंती कर पंतफाराच्या नकेत्रा आम पासत विनंती कर पिडेस्तांचे बलायके आम पासत विनंती कर पातकांच्या आश्रया आम पासत विनंती कर तळांतरकरांचे शेकाये आम पासत विनंती कर दुखेस्तांचे बुजावणे आम पासत विनंती कर क्रिस्तावांच्या आदारा आम पासत विनंती कर बोडव्यांचे राणीये आम पासत विनंती कर पात्रियार्कांचे राणीये आम पासत विनंती कर प्रवादींचे राणीये आम पासत विनंती कर अपोस्तलांचे राणीये आम पासत विनंती कर मार्तिरांचे राणीये आम पासत विनंती कर कॉन्फेसरांचे राणीये आम पासत विनंती कर आमकुआरींचे राणीये आम पासत विनंती कर समेस्त भक्तांचे राणीये आम पासत विनंती कर स्वयंपाच्या कथावेन गर्भी संभवले राणीये आम पासत विनंती कर सर्गी घेतले राणीये आम पासत विनंती कर ओ पवित्र रोजरीचे राणीये आम पासत विनंती कर कुटुंबांचे राणीये आम पासत विनंती कर समाधानाचे राणीये आम पासत विनंती कर कार्मेलाचे राणीये आम पासत विनंती कर देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले भोगोस आमकां सौम्या देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले दयेन आयक आमकां सौम्या देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले काकूल आमची कर तुझे ससायकार हे देवाचे भाग्यवंती माये आम्ही येता आमच्या गरजांक आमच्या मागण्याचो बेपारवो करिनाका पूण समेस्त विघ्नांतली आमकां सदांच निवार आनंद बरी आनी सदैवी आमकुआरी भाग्यवंती देवाचे माये आम्हा पासत विनंती कर क्रिस्ताच्या बसावण्याक आमी पावसाचे खातीर लुका परमाने सुवार्ता अध्याय 17 वाक्य 26-30 आणि 7. जशे नोयाच्या काळार घडले तशे मुनच्या पोतयोंच्या काळारय घडटले. नोये तारवांत वेसो दीस पर्यंत लोक खावन पियोन आसलो. लग्न करून घेतलो आनी दितलो आनी बुट्टुगल आयलो आनी सगळी ना जाली. तशेंच घडलें लोताच्या काळार. लोक खावन पियोन व्यापार कर शेतां लावन आनी घरा बांदूनच आसलो. पूण लोत सुतमातावन भायर सन गेल्या दिसास मोलबातावन उज्यासो आनी गंधाकासो पावस वतलो आनी सगळी ना जाली. हेच परी घडटले मुनच्या पूत प्रत्यक्ष जातलो त्या दिसा घराच्या पाक्यार आसा तो घरा भितर आशिल्ले आपले बदीक काडूंक म्हूण चकला देवना जावं. तशेंच शेतान आसा तोय आपल्या घरा पाटी वसना जावं. लोताची स्त्रियेक कितें घडलें तें उगडास करा. जो कोण आपलो जीव वाचोवंक सोदता तो आपलो जीव होगडयतलो आनी जो कोण तो होगडयता तो शाबीत उरयतलो. हांव तुमकां सांगता ते राती एकच हांतरुणार दोग न्हिदोन आसतले पूण दोगां मदल्या एकल्याक व्हरतले आनी एकल्याक सोडटले. दोगी स्त्रियो सांगाता गोवन दोळ आसतल्यो पूण एकल्याक व्हरतले आनी आनीकल्याक सोडटले. खंय सोम्या म्हूण शिसांनी ताका विचारलें. जेजून तांकां म्हणलें जंय मोड्या पडला तें गीत जमो जातलें. देवाचें उतार हें वाक्यानी तुका क्रिस्ता. नमान तुका सरकाराणी आमा परदेशाचे माये आसां पयनार मागता
क्रिस्त माये दर्या सुक्रास पावतू आमच्या दुश्मनातले बापाचे आणि पुताचे आणि पवित्रात्म्याचे नावे सोवे अवकार मोरी आशीर्वाद दीव आमकां भगवंत कृपेचे करुवेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मानांतले बापाचे आणि पुताचे